من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم والنجم إذا هوى صدق الله مولانا العلي العظيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गों भाइरों घणे अरसे का पोइ अॼु नसीराबाद में तव्हांजी असांजी मुलाक़ात थी आहे। पाक महीनो रजब शरीफ जो हली रहियो आहे। मदीने वाले साईं फरमायो त रजब शहरुल्लाह शाबान शहरी व रमजान शहर उम्मती। रजब मु मोहम्मद करीम जो महीनो आहे। रजब अल्लाह जो महीनो आहे। शाबान मु मोहम्मद करीम जो महीनो ऐं रमजान मुंहिंजी उम्मत जो महीनो आहे। थकिजी पिया आहियो? निड़ियूं वेठल अथव। सुभान अल्लाह मदीनो ॾेखारींदो। मुर्की मुर्की चओ सुभान अल्लाह। मां मदीने वारे मीर जो मेराज बयान कयां तुंहिंजो हियां ठरणु खपे। मदीने वारे साईं जे शान ते ॿुधण दे ऐं ॿुधाईंदे के मुरकंदा आहिनि के कुरकंदा आहिनि। नसीराबाद वारा ले मुरको था ले कुरको था। सुभान अल्लाह। खुदा खुश कंदो। साईं फरमाइन था त रजब अल्लाह जो महीनो आहे। शाबान मु मोहम्मद करीम जो महीनो आहे ऐं रमजान मुंहिंजी उम्मत जो महीनो आहे। मिनहा अरबअतुन हुरम। साल में 12 महीना आहिनि। उन्हनि मां 4 महीना हुरमत वारा, इज्जत वारा, ताज़ीम ऐं तकरीम वारा। ऐसी तई जो दौरे जहालत में इस्लाम का अग में बि अरब इन्हनि 4 महीननि जी इज्जत ऐं ताज़ीम कंदा हुया। रजब जो महीनो उन्हनि 4 महीननि मां हिकिड़ो हुरमत, इज्जत ऐं ताज़ीम वारो महीनो। दौरे जिहालत में जॾहिं रजब जो महीनो बीहंदो हो त तलवारूं म्याणुनि में विझी छॾींदा। पीउ जो कातिल साम्हूं ईंदो हो त उन खे कुझु न चवंदा छो त रजब जो महीनो आहे। सुभान अल्लाह। ही वो इज्जत, अज़मत, शान, हुरमत, ताज़ीम ऐं तकरीम वारो महीनो। इन महीने जी 27 जी रात रब चूंडियो। इन रात खे, इन रात में पंहिंजे हबीब खे अर्शन ते घुराए मुलाकात कयईं। अल्लाह जे पाक कलाम जा नजम सूरत जी मुंड वारी हिकड़ी आयत तव्हांजे साम्हूं तिलावत कई थम। उन आयत में लफ्ज़ सिर्फ 3 आहिनि। आयत हिकड़ी आ, लफ्ज़ 3 आहिनि। वन नजमे इज़ा हवा। इन 3 लफ्ज़न जे अंदर पूरो मेराज रब बयान कयो। सुभान अल्लाह। छो त मेराज मोजज़ो आ।
तो उन्हें के बयान करने जे ला जेके लफ्ज कुरान बयान कन वे लफ्ज भी मौजूदो सुभान अल्लाह। मेराज जो सफर मदीने वाले साईं जे अण खुट मौजज़न मजा एक मौजज़ो ला तादाद शानन मा एक शान जेमें मदीने वाले साईं के रब जमीनुन जा सैर कराया, आसमानन जा सैर कराया, जन्नत जहन्नम देखारिया ऐं मदीने वाले साईं के रब मकान खां ला मकान ताईं सैर कराया। सफर मुकम्मिल तॾहिं थींदो आहे वञण वरी मोटण। वञण हिकु पासो आहे, मोटण ॿियो पासो आहे। इन टिनि लफ़्ज़नि जे अंदरि अल्लाह ताला मदीने वारे जे मेराज जो वञण बि ज़िक्र कयो, मोटण बि ज़िक्र कयो। लफ़्ज़ ॿुधो कुरान जा लफ़्ज़। वन नजमे कसम आहे तारे जो, इज़ा जॾहिं हवा उभरियो। ये हिकड़ी माना है। हवा अरबी लफ्ज़ हवा, इन जो ब मस्दरूं आहिनि, हवीयुन हुवीयुन। हिकड़ी मस्दर मां माना है मथे चढ़ण ऐं ॿी मस्दर जी माना है हेठ लहण। दिलियूं हाज़िर कयो न, मां कुरान थो पढ़ा, तवज्जो मुकम्मिल मूडे कयो। ये न त तव्हांजा जिस्म हुजन जलसे में, दिल वरी घर वारी सां कचहरी वेठी करे। दिलियूं हाज़िर आहिनि न, दिल हाज़िर कंदे त तोखे ॻाल्हि सम्झ में बि ईंदी ऐं मज़ो बि ईंदो। वन नजमे इज़ा हवा, सितारे जो कसम आ जंहिं वक्त मथे वियो। ॿी माना सितारे जो कसम आ जॾहिं हेठि लथो। सितारे जो कसम आ जॾहिं उभरी पियो। सुभान अल्लाह। इहो सितारो कहिड़ो, इन जो वञण कहिड़ो, मोटण कहिड़ो, उभरण कहिड़ो। पहिरीं त इहो लफ़्ज़ समझजे त इहो सितारो केरु आहे जंहिंजो अल्लाह पाण कसम थो खणे। सुभान अल्लाह। हज़रत इमाम जाफर सादिक चो रज़ी अल्लाह ताला अन्हु, जेको 12 मां हिकु इमाम आ ऐं असां सुन्नियुनि जो पीर आ, असां नक्शबंदियुनि जो मुर्शिद आ। असांजो नक्शबंदी सिलसिलो जेको आहे न, इहो नक्शबंदी सिलसिलो इमाम जाफर सादिक ताईं पहुचंदो आहे। असांजो फिक्र इमाम अबू हनीफे वारो, उन फिक्र में असांजो इमाम इमाम आज़म अबू हनीफो, उन जो मुर्शिद इमाम जाफर सादिक। इमाम जाफर सादिक सां असांजे गुलामी जूं कई वाटूं आहिनि। अज घणा माण्हू पाण खे जाफरी सॾाइनि था, कम कनि ॿिया सॾाइनि जाफरी। जाफरी ॾिसणा सही त हे सुन्नी आहिनि जेके इमाम जाफर सादिक। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बेशक हजरत इमाम जाफर सादिक रज़ी अल्लाह ताला अन्हु खां पुछूं त सही कुरान तव्हांजे घर में नथो आ, बुधायो त नज्म जंहिंजो रब कसम खयो आ, इन नज्म मजा मुराद छा है? सैयदना इमाम जाफर सादिक सोनो तो फरमाए, अन नज्म हुवा मुहम्मदुन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नज्म मजा मुराद मदीने वारो साईं आ जंहिंजो अल्लाह कसम खयो आ। सुभान अल्लाह, सुभान। इज़ा हवा, इन मजा मुराद मुस्तफा जो मेराज ते वञण, मेराज माने मोटणा। इन सागन लफ्ज़न में मुस्तफा जो सफरे मेराज मक्के का मस्जिद अक्सा ताईं, मस्जिद अक्सा का पहिरें आसमान ताईं ॿिए चौथे
चौथे पंजे सतन आसमानन मकान का ला मकान तई यो सारो सफर वन नजम जे लफ्ज में रब समाई सुभान अल्लाह सुभान अल्लाह। वन नजमे कसम आहे तारे जो इज़ा जह वक्त जद है या जिते उभरियो जिते जह वक्त जह जाए ते उभरियो गुजरियो चढ़ियो लथो हर हर उन जाए जो अल्लाह कसम इन मुबारक लफ्ज़न के अंदर अल्लाह तबारक व तआला मदीने वाले साईं जे मेराज जे सफर जे वंजन जो जिक्र किए तो करे वन नजमे इज़ा हवा कसम सितारे जो जे वक्त उभरियो पहिरियों उभरण किथे हुयो जने हुजूर उम्मे हानी जे घर में या हतीमे काबा जे अंदर हुजूर सुता पिया हन रब जिब्रील के मोकलियो 70,000 मलाइकन जी जंज वठी वञ जन्नत मां बुराक काहे वञ मुंहिंजो सोनो सुतला उथारे चईस त महबूब इन्नल्लाह हश्ताक इला लिकाइक तुझे दीदार जे ला अल्लाह मुश्ताक सुभान अल्लाह। साईं जन आरामी हन जिब्रील जो आयो जी मालिक उथारिया रब फरमा उथार पर अदब सा उथार जाए मौला की उथारिया रब अदब सिखारियो तो मुस्तफा जो अदब ही कर पंजो नूरानी काफूरी चेहरो मुस्तफा जे कदमन सा गसाए मुझो हबीब सुजाग सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जिब्रील नूरी मलाइकन जो सरदार पर मदीने वाले साईं जो खिदमत गुजार भली हुते सरदार हुजे पर हिते खिदमत गुजार अजमत हो बयां कैसे दरबार रिसालत की जिब्रील भी आते जिस दर पे गुलाम आना जिब्रील भी आते जिस दर पे गुलाम आना आका तेरी महफिल का है रंग जुदा गाना चौ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलैहि मोहब्बत सा चौ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या सुभान अल्लाह हुजूर आराम में उठ्या जिब्रील नूरानी चेहरो मुस्तफा दे कदमन सा गसायो जेरी मल हुजूर पंजो मुखड़ो मथे कयो त मुस्तफा जो चेहरो सितारे वांगुर चिमकियो पे रब फरमायो वन नजमे इज़ा हवा सितारे जो कसमा जेरी मल हती में काबा मां नमूदार थियो उठ्यो उभरियो मुझा दोस्तों जेरी मल जिब्रील महार झले बीठो मिकाईल बुराक जो रिकेब पकड़े बीठो सरदारन जो सरदार बुराक ते सवार थियो 70,000 मलाइक अस्सलातु वस्सलाम अलैक या रसूल अल्लाह दी तमार झुंगार करन लगा हुजूर बुराक ते बैठा रब फरमायो वन नजमे इज़ा हवा तारे जो कसमा जेरी मल बुराक ते नमूदार थी बीठो इज़ा लफ्ज़ इज़ा है न जितना हुजूर गुजरंदा या सागी आयत बयान कंदी जेरी मल मुझा दोस्तों हबीब करीम मक्के मां निकता
मस्जिद अक्सा में आया, 1.25 लाख नबियन के हुक्म मिलियो, पंहिंजो मज़ारू छॾियो, कब्रनि मां निकिरो, मस्जिद अक्सा में गॾु थियो। मुंहिंजो यार थो अचे, मुंहिंजो दिलदार थो अचे, सुभान अल्लाह, मुझो सोहणो थो अचे। ए नबीओ, पंहिंजे मज़ारनि मां निकिरी अज मस्जिद अक्सा में कतारूं करे बीहो। जेॾी महिल हबीब अचे, खीकार कजो, भलीकार कजो, खुश आमदीद चइजो। सुभान अल्लाह। मदीने वारे साईं जो प्रोटोकॉल आहे। खुदा जो कसम आहे, दुनिया जे के सीएम के पीएम के प्रेसिडेंट जो ये प्रोटोकॉल न थियो हूंदो, ये मदीने वारे साईं के रब प्रोटोकॉल। सुभान अल्लाह, जियो मौजा साईं, जियो। नबियन के हुक्म मिलियो, ए पैगंबरो, पंहिंजे मज़ारनि मां निकिरो, मस्जिद अक्सा में कतारूं करे बीहो। जेॾी महिल हबीब अचे त सलाम कजो, भलीकार खीकार कजो। जेॾी महिल हुजूर बुराक ते सवार मस्जिद अक्सा में पहुता, आदम अलैहिस्सलाम खां वठी ईसा रूहुल्लाह ताईं रसूल नबी पैगंबर हड़ई सिफुन में बीठा। जिब्रील बांग चई, हुजूर इमामत जे मुसल्ले ते बीठा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जेॾी महिल हड़ई नबी मुक्तदी हुया, मदीने वारो इमाम हुयो। हड़ई नबी सिफुन में हुया, मेहराब अक्सा में इमामत जे मुसल्ले ते तुझो मुझो आका। सुभान अल्लाह। आदम सफीउल्लाह सिफ में, नूह नजीउल्लाह पोइते, इब्राहिम खलीलुल्लाह पोइते, मूसा कलीमुल्लाह पोइते, ईसा रूहुल्लाह पोइते, यूसुफ नबीउल्लाह पोइते, यूनुस नबीउल्लाह, अलियसा नबीउल्लाह, 1.25 लाख नबी पोइते। इमामत जे मुसले ते मदीने वारो जेॾी महिल अॻवान थी बीठा, सरवान थी बीठा, कुरान फरमायो, वन नज्म इज़ा हवा। तारे जो कसम, सितारे जो कसम, जेॾी महिल मस्जिद अक्सा जे मिंबर मेहराब ते अॻवान बणजी चमकी बीठो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तव्हांजे मस्जिद में भी मेहराब आहे। मेहराब में घणा माण्हू बीहंदा आहिनि? पक अथव या न? इमाम तव्हांजी मस्जिद में घणा आहिनि? हिकिड़ो न। हाणे के जमायती खे शौंकड़ो थिए इमाम जे अॻियूं वञी बीहे, निमाज़ थींदसि? इमाम खां अॻितां वधी बीहे, ॻाल्हायो भला अॻियूं न बीहे, इमाम सां गॾु साॼे या खाॿे बीहे, थींदसि निमाज़? तव्हां हुनखे बीहण सहंदो? और निभागा पोइते थी इमाम सां गॾु बीठो ई चवंदोसि या न? भला जे खणी तकड़ करे बीहे त निमाज़ कोन थींदसि। इमाम खां न अॻु कढणो आहे, न इमाम सां बराबरी करणी आहे, न इमाम सां हमसरी करणी आहे। अरे जे नबीअ सां हमसरी नूह नजीउल्लाह नथो करे, आदम सफीउल्लाह बराबर नथो बीहे, जे नबीअ सां हज़रत इब्राहिम खलीलुल्लाह बराबर ई नथो करे, सब पोइते था बीहनि, इमामत जे मुसले ते मदीने वारे खे थो बीहे। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, जे नबीअ सां 1.25 लाख नबियनि मां के हमसरी न कई, बराबरी न कई, अॻिते न बीठो, मुस्तफा जे बराबर न बीठो। अॼु तुंहिंजे नसीराबाद जो मुल्लो थो चवे त मदीने वारो असां वांगुरु हुयो, मदीने वारो असां वांगुरु बशर हुयो। अरे पंहिंजी औकात में रहो, मुंहिंजे नबीअ सां त नबीअ बि हमसरी करण वारा न आहिनि। तूं
तू आही केड़ी बाग जी मूरी तू आही केड़ो मुल्ला मुझे सामो निकरिया गलाए तो के मैं कुरान हदीस समझो तो नबी असा वांगुर हो नबी असा जेड़ो हुयो शर्म धारण खपे तो के बुढ़ी मरण खपे तो के एड़ा लफ्ज चवंदे एकड़े मुल्ले किताब में लिखियो आ चवंदो मां किताब देखारी तुसे लिखे तो मुंजी ये लठ भी रसूलुल्लाह का भलिया लठ मुके फायदो नी दिया रसूलुल्लाह मां मुके केड़ो फायदो आ एकड़ो मुल्लो चे तो नबी जी इज्जत वडे फाज एतरिया ए मुल्ले जो अकीदो आ पर नबीयन का पुछ तो मदीने वाले जो शान मदीने वाले साईं जी इज्जत चाहे अजमत चाहे के नबी उते अक्सा जे मिंबर में मेहराब में बराबरी न कई सब पोइते जेरी मला नमाज थी वई नबी अक्सा में रही विया तुंजो मुंजो आका वधे ओ सारे नबी ने मेरे नबी तू थले थले मेरे नबी दिया शाना बल्ले बल्ले मेरे आका दिया शाना बल्ले बल्ले मेरे नबी दिया शाना बल्ले ताजा ये हथ में क़यामत में शाहिदी दींदा बेशक ताजी ज़बान में शाहिदी दी बेशक उच्चियां निशाना सरदार दिया सोने मन मोने मन ठार दिया ओ सारे नबी ने मेरे नबी तू थले थले मेरे नबी आखो मेरे नबी दिया शाना मेरे सोने दिया शाना बल्ले बल्ले और रब सोने कायनात बनाई यार दी खातिर सारी बज़्म सजाई रब ने दिखाइया शाना यार दिया अल्लाह रब ने दिखाइया शाना यार दिया सोने मन मोने सोने मन मोने मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले वो मेरे नबी शाना बल्ले बल्ले जेरी मला सवा लख नबी अक्सा में रह जीविया मुस्तफा मथे रवानो थियो कुरान फरमायो वन नज्म इदा हवा हाय हाय तेरे आसमान ते पुता रब फरमाए मलाइको अज पंजी इबादत छड़ियो तस्बीह तहलील तकदीस क़याम कूद सुजूद रुकू हड़ई इबादतू छड़ियो अज आसमान के दरवाजे वट कतारू करे भी हो मौला छाजेला रब फरमायो अज मुझो महबूब थो अचे सभई मलाइक के रुकू में के सजदन में हुंदा हा के अल्लाह जे जिक्र में के फिक्र में अज हड़ई इबादतू छड़े अज मुझे दिल पर मोहम्मद जे दीदार जे लागड मालूम छो त मुस्तफा जो दीदार हड़नी इबादतुन का आला इबादत तुझे दीदार ले मदनी लगे मैनू अंदर लोरी फिर बेहाल कयो बेवसे खसे दिलिया रवे जोरी मलाइक भी चवंदा हा मौला चडा कुरसा के खलक्यो थई यको पे था दुरूद पढ़ूं यको पे था सलातू पढ़ूं पर वो दिलदार डिठो न थो
जैते हज़ारनि सालनि खां वठी दुरूद पढ़ी रहिया आहियूं मौला उन सोने जो जलवो त ॾेखार रब फरमायो अॼु मुंहिंजो यार अचण वारो आहे मलाइको मलाइको दर दरियूं खोलियो मुंहिंजो दिलदार अचणो आहे कतारूं सभु करे बीहो अदब ईमान ॾियणो आहे ॾिसो बुराक जॾहिं ईंदो अल्लाहुम्म सल्ली अला पढ़जो अचे काथां काथो मिठड़ो ज़रूरी अदब करणो आहे चयो ईसा ओ रब ताला वॾा एहसान कयई मूं ते मिलायुई घोट घर वेठे मूंखे बि फैज़ वठणो आहे मुझा दोस्तों जरी मल हड़ई मलाइक सिफुन में हबीब जरी मल दर खुलियो आसमान जो हुजूर पेरे आसमान ते आया मलाइकन मुस्तफा जे मुखड़े के ॾिठो अल्लाह फरमायो वन नजमे ज़ा हवा तारे जो कसम जेॾी महिल को पुट वॾो कारनामो सरंजाम ॾे त मां ख़ुशि थींदी आहे अबो ख़ुशि थींदा ओ मुंहिंजा तारा मुंहिंजे अखियुनि जा तारा अमड़ चवंदी आहे न मां ख़ुशीअ में चवंदी आहे पुट इम्तिहान पास करे अचे वॾो कारनामो सरंजाम ॾेई अचे बाबो साईं चवंदो ओ मुंहिंजे अखियुनि जा तारा ओ मुंहिंजा प्यारा ओ मुंहिंजा तारा जेॾी महिल हुजूर मस्जिद अक्सा में नबियन के छॾे मलाइकन के आसमानन ते छॾे मथे विया रब फरमायो हबीब अॼु तुंहिंजी अमड़ आमना कोन्हे जो तोखे तारो सॾे तुंहिंजो अबो अब्दुल्ला कोन्हे जो तोखे तारो चवे अॼु मां थो चवां वनज में ओ मुंहिंजा तारा तुंहिंजो कसम सोचींदो त अलाह साईं चंड खणी चवे त तारो जो चई चंड त वॾो आहे न भला सिज खणी चवे सां सिज त अञा वॾो आहे वधीक रोशन आहे सिज न चईंसि चंड बि न चईंसि तारो जो चईंसि वॾा नंढाई ते न पूंझंदो कर पुट जेकी तारा आहिनि न असां खां घणो परे इन जे करे नंढा था नज़र ये हुज्म जे लिहाज खां कतर जे लिहाज खां बीहक बनावत जे हिसाब खां चंड हेतिरो आहे तारा अञा वॾा हज ते वियायो हज ते उमरो त कयो हूंदो न जन न कयो अलाह सभिनी खे नसीब कंदो चओ आमीन अलाह मदीनो ॾेखारींदो जहाज ते चढ़ो न जंबू जेट 450 माण्हू सामान सूदा थो खणे वॾो जहाज आहे अध नसीराबाद चढ़ी वञे पर जेॾी महिल उॾा में थो त झिरकड़ी जेतिरो थो नज़र अचे हालांकि आहे वॾो सम्झो था न रब करीम तारो सॼो के तारा अहिड़ा आहिनि जेके सिज खां बि वॾा चंड खां बि वॾा आहिनि पर असांजी धरती खां परे हिन तॾहिं नंढड़ा था नज़र अचनि चंड छो न चंड त भिटाई बि नथो चवे न मदीने वाले साईं के चंड फिटाई भी न तो चवे फिटाई का पूछूं खंभात सुर रिसालो शरीफ खणो खंभात में हजरत लजपाल फिटाई चंड के मुखातिब थी तो चवे त चंड चवाए सच जे मठियां मूर न भाईए कदे उभरी सनड़ो कदे उभरी गज जो मुंह में बरई मच तब मट न भाया महबूब जो सुभान अल्लाह बिटाई तो फरमाए तस्सा से सिजन उभरे 84 चंड ने
थोड़ो ध्यान चाहिए तव्हांजो भिटाई वॾो फ़लसफ़ी आहे असांजे सिंध जो सहसे सिज सिज हिकिड़ो आहे सौ सवा आहे सिज घणा आहिनि भिटाई चए थो सहसे माना कई सव छो सव सिज छो थो चवे हज़रत भिटाई थो फरमाए त हिकिड़ो सिज उभरे थो इहो हिकिड़ो आहे वरी ॿिए ॾींहं जो ॿियो महीने जा घणा सिज थी विया महीने जा 30 वरी 12 महीननि जा 360 सिज हिकिड़ो सिज न 360 सिज गॾु कजे उन्हनि जी रोशनी हिकिड़ी जाइ ते गॾु कजे वरी 84 चंड त हिकिड़ो आहे न पर चंड पहिरीं तारीख़ नंढड़ो थोरो ज़ाहिर थी वरी निकिरी वेंदो ॿी तारीख़ ते थोरो अञा वॾो 30 ते अञा थोरो वॾो 70 रातियूं हूंदियूं आहिनि जिन में चंड वधीक रोशनी ॾींदो आहे हर महीने में घणियूं रातियूं 70 रातियूं हूंदियूं आहिनि जंहिंमें चंड वधीक रोशनी ॾींदो आहे हाणे 7 हिकिड़े महीने जूं 7 ॿिए जूं 7 टे जूं 12 महीननि जूं घणियूं थी वियूं 84 7 12 84 भिटाई तो फरमाए तो सहसे सिजन उभरे 84 चंडन ने सॼे साल जा सिज गॾु कया सॼे साल जे रातियुनि जा चंड गॾु कया बिल्लाह रीअ पिरियन सभु हूंदा ई भाई मुझे मुस्तफा जे मुखड़े जी रोशनी मुस्तफा जे चेहरे जी रोशनी चंद्र के चांडरान मुस्तफा जे चेहरे मां मिलंदी आहे सिज के सुहाओ मुस्तफा जे चेहरे मां मिलंदो आहे जे मुस्तफा जो नूर न हुजे हा न चंड चिमके हा न सिज रोशन थिए हा तने फरमाए तो त सहसे सिज न उभरे 84 चंडन बिलाह रीअ पिरियन सब हूंदा ही भाई सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाय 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 फरमाए तो त चंड ॾिसो उभरंदो आहे वरी 14 जी रात हुजे त उन में दाग नज़र ईंदो आहे 14 जी रात ॾिसजो चित आहे त उन में तव्हांखे कंहिं माण्हू खे मुंहं ते छाई चंड जे मुंहं ते 14 जी रात में छाई नज़र ईंदी आहे तो चांद से तशबीह देना ये कोई इंसाफ है उसके मुंह पर छाइयां मदनी का चेहरा साफ है सुभान अल्लाह सुभान अल्लाह चंड सा तशबीह तॾहिं न ॾिनई भला सिज सां सियारे में सिज वणे वधो न सुबुह जो तिड़के ते कुर्सड़ी कढी वेंदा आहियूं साल खे चवंदो त भाग भरी खट त ॿाहिरि रखिजे तिड़के ते वेहा ऐं चालीहो उन्हारे जो हुजे नसीराबाद जी मंझंदि टाक हुजे घर वारी खे चओ त तिड़के ते थो वेहंदो ॿुधायो गर्मी हुजे काढ़ो हुजे लुक पई लगे छोलो पियो लगे इहो सिज सारींदो आहे सिज जलाईंदो आहे हमरा ॿाहिरि निकितो कम सां मोटिया किरी पियो उल्टियूं जुलाब थी आवाज़ छा आहे सिज लॻो ॿीहु लॻंदो आहे न इहो सिज जी महिरबानी अथव सिज कॾहिं रहमत कॾहिं ज़हमत कॾहिं ख़ैर कॾहिं शर कॾहिं इहो सिज हिते फ़ाइदो थो ॾिए पर क़यामत में इहो सिज साड़ींदो जलाईंदो यौम यकूनु नासु कल फराशिल मबसूस पतंगनि वांगुरु माण्हू पचंदा भुॼंदा पचरंदा इन सिज जी तपश में इन जे करे सिज कॾहिं रहमत कॾहिं ज़हमत मदीने वारे खे सिज न सॼी छो त मुस्तफा रहमत ही रहमत रहमत ही रहमत सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह बेशक सुभान अल्लाह तड़े फरमाई त वन नज्म सितारे जो कसम वो सितारो इमाम जाफर सादिक फरमाए सितारो केरा मदीने वारो साईं ऐं अरबी ॿोलीअ में थोरो पुठि ध्यानु कजो अरबी ॿोली में अनज्म सॾिबो आहे जड़ पाड़ बुनियाद असुल मदीने वारे साईं खे रब नज्म सॼो छो त हिन काइनात जो असुल जड़ पाड़ बुनियाद मदीने वारो
मोबाइल तो वठी घड़ी का मां तुझे लायो है तू वरी मोबाइल खोली वेठो सुभान अल्लाह अच तो हार पर आए सुभान अल्लाह तू न चिया तो भलो हां अचो था हिकड़ी घड़ी हिकड़ो कलाक हिकड़ो मजलिस थी तो मोबाइल में लगा दे अल्लाह मदीनो देखा दो आमीन कहना तो यार नजीराबाद वाला मदीने वाले साईं के रब सितारो छो सजो नजम छो सजो नजम जी माना है असुल नजम जी माना है द्वार नजम जी माना है बुनियाद ये कायनात वजूद वांगुरा इन जो बुनियाद मदीने वालो साईं वण बीठो न वण तुझे घर में बेर जो वणवा निम जो वणवा अंब जो वणवा अंब जी जो थोड़वा डालियूं आहिनि लामूं आहिनि शाखूं आहिनि पन आहिनि छावा पूरा मेवा आहिनि अंबड़ियूं आहिनि अंब आहिनि ककड़ी आहे घणियूं कुझु शयूं आहिनि पर बीठो छा थिए जवाब ॾियो जे पहाड़ न हुजेसि वण बीहंदो इन पहाड़ के सरबो तव नजम मदीने वाले मीर के रब फरमाते ये कायनात है वजूद उन्हें जी पहाड़ मदीने वाले सुभान अल्लाह बेशक उन्हें समझ में गाल ऐं मजे जी गाली आहे त जेका शे असुल हुंदी आ उहा नजर न ईंदी आ हाणे ॾिसो न हे लुॾे थो पियो हे कागज़ लुॾे थो वण जी टारी लुॾे थी छो थी ख़ुदा खुश कंदो हवा जे करे या टारी छो थी लुॾे हवा जे करे जेका शे असुल लोटण वारी उहा नज़र अचे लुॾण वारी शे नज़र अचे थी हवा नजर नथी अचे थोड़ो नजर अचे थो टारियूं नजर अचनि थियूं लामूं नजर अचनि थियूं पर पार नथी नजर अचे जा शे नजर में न अचे इहे न चइबो थी आ शे आहे ई कोन आहे पर नजर नथी अचे सुभान अल्लाह महसूस थिए थी त ही जेकॾहिं कपड़ा लुॾनि था टारियूं लुॾनि थियूं मञिबो त हवा चओ त हवा पर नजर नथी अचे हिकड़ा वरी दिमाग़ फिरियल अथव हिकड़ो कमियूं ॾिसियूं जेके अलाह खे ई न मञनि स्कूल में मास्टर हुजे मास्टर अलाह छोकरनि जो ख्याल ॾो कजो पुट अॼुकल्ह मास्टर बि मगज़ फिरियल अथव साईं स्कूल में तकरीर पियो करे छोकरनि खे लेक्चर पियो ॾे चए पियो अबा ही छा आहे टेबल ॾिसो था हा ॾिसो था टेबल ये चाहे जे कुर्सी सोदा जे हाल सोदा ही चाहे जब है चाकवा है कलमा सोदा जे हासी सोदा अब ही चाहे पेन सोदा जे हाल सोदा अल्लाह सोदा जब हुज्जे त नजर अचे अल्लाह हुज्जे त नजर अचे टेबल नजर अचे थी लाउड नजर अचे तो टिश्यू पेपर नजर अचे तो ही घर नजर अचे तो दर नजर अचे तो जाशे आहे नजर अचे थी जाशे आहे कोन नजर छोकरन के मुझाए विधई हिकड़ो छोकरो को सेब तो हुयो उन्हें जो साईं मुखे मेहरबानी कयो त मां ता के जवाब दिया मुखे मोकल ॾियो के बुधा छोकरा सुभान अल्लाह छोकरो थियो बी नवा छोकरा जान त बुधो सुभान अल्लाह सुभान अल्लाह असा वारे उस्ताद में अकुल नजर अचे तो अकुल सुभान अल्लाह छोरा बुधायो असा वारे उस्ताद में अकुल नजर अचे तो कि अकुल नजर कोन अचे जे हुजे त नजर अचे सुभान अल्लाह चई वेठो आ त अकुल जाशे नजर ईंदी त मञबी टेबल नजर अचे थी त मञू था टेबल आहे जाशे नजर ईंदी त मञबी हाणे सच्ची बुधायो तो उस्ताद असा वारे में अकुल आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मास्टर पूछे जड़ी भित ऐसे को तैसा लतर के चक्र सुभान अल्लाह चक्र के लतर समझो था ना सुभान अल्लाह बिठा मानू चवंदा जे अल्लाह आए त नजर अचे मदीने वालो साईं हयातुन नबी असा के देखारियो तवा चोदा हुजूर हयातुन नबी आहिन तवा चोदा हुजूर हाजिर नाज़िर आहिन असा के देखारियो
असां जो तू पंहिंजो अकुल ॾेखारे असां मदीने वारो ॾेखारियो सुभान अल्लाह हां ठका लपाट कढराई रड़कंदो वा सूर तो जे वा सूर ॾेखार त किथे नहीं सूर सुभान अल्लाह चंदा दा सूर नजर नहीं दो पर महसूस थी दो पेट में सूरा पकंदो पियो अब सूर ॾेखार न किथे आ जो ॾिसण में न तो जे पर आहे हवा नजर नथी अचे पर महसूस कबी आ वण जी पाड़ नजर नथी अचे पर महसूस कबी आ त वण जे बीठो आ त पाड़ आहे ओ मिठा अल्लाह आहे तने जहान हले तो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मां हिय मस जी कुपड़ी हारिया हिय टेबल ते मस जी कुपड़ी हारियम उन में सिंध जो नक्शो ठही पियो हे दादू जिलो हे जामशोरो जिलो हे कराची जिलो हे लहरकी हे घोटकी ता जो सही चरियो थियो ही ता ये पाणे हार थी वियो ही पाणे नक्शो सिंध जो ठही वियो नक्शे ठहण जे लाइ आर्किटेक्ट खपे जेको नक्शो ठाहे ओ मिठा हे जदो जहान पाणे ठही वियो अरे सिंध जो नक्शो पाणे न तो ठहे जहान पाणे ठही वियो सुभान अल्लाह जहान पाणे तो हले पियो हिकड़ी मोटरसाइकिल हलाइण वारे खां सवा नथी हले बेड़ी मलाह खां सवा नथी हले बस ड्राइवर खां सवा नथी हले जहाज कप्तान खां सवा नथो हले त ही जहान हलाइण वारे खां सवा पाणे तो हले पियो दिमाग जो खराब जो दई मानन के खराब न कर तो के एतराज है ने जो कुरान हदीस में जवाब दिया है सुभान अल्लाह सुभान अल्लाह मानन के मुछाए न मानन के गुमराह न कर अल्लाह आहे जो रसूलुल्लाह आहे जो सुनो हयातुन नबी आहे सुभान अल्लाह बेशक हां हिन कायनात जो नज्म असुल जड़ पाड़ बुनियाद मदीने वारो साईं सुभान अल्लाह मौलवी तू तो थी ए मौलवी चेरो आ मोला सच्ची सच्ची बुधायो हिन में हिकड़ी शय आ जेका हिन के बिहारियो उहा रूह छा हिन में रूह आ जे रूह निकरी वने न अखियों सागियों पर ॾिसंदियूं न कन सागा पर ॿुधंदा न पेर सागा पर हलंदा न नक सागो सिंघंदो न ज़बान सागी ॻाल्हाईंदी न रूह निकरी पुट ॻाल्हि सम्झो था न रूह आहे त जहान हले थो जिस्म जो निजाम रूह सां है ये कायनात जेका है इन कायनात जो खालिक अल्लाह वा कायनात जो रूह मदीने वारो साईं आ पुट जेकॾहिं अॼु बि जहान हले थो न पियो त मञणो पवंदो मदीने वारो अॼु बि हयातुन नबी ज़िंदा मौजूद आहे सुभान अल्लाह बेशक बेशक सुभान अल्लाह जेॾी महिल हुजूर मेराज ते विया न मेराज ते मुंहिंजा सोना हबीब विया न मूंखे तवज्जो कयो कायनात जो रूह मदीने वारो साईं जेॾी महिल रूह निकरी मकान खां ला मकान ते वियो त जिस्म मुर्दो ठप थी वियो हवा जो हलण बंदि थी वियो वण जो लुॾण बंदि थी वियो रात जो मींहं जो मटजण बंदि थी वियो ये घड़ियाल मां सेल कढी छॾिजे न त वो घड़ियाल उते जो उते बीह वेंदो समझो था न जेॾी महिल हुजूर विया मकान खां ला मकान ते रूह निकितो त जिस्म ठप थी वियो पोइ हुजूर जन केतिरो ज़मानो विया या ख़ुदा ॼाणे या मुस्तफ़ा ॼाणे असांखे त आलमन ॿुधायो 18 साल पर इहे 18 साल ई न जेके असां ॻणींदा आहियूं असांजो हिकिड़ो ॾींहुं आहे सिज उभरण सिज लहण सां इहो आहे हिकिड़ो ॾींहुं पर हिन जेको सोलर सिस्टम आहे असांजो निज़ाम शमसी आहे इन में आहे सिज जे उभरण लहण सां ॾींहुं
ॾींहुं राति थियनि था सिज जे लहणो पुरण सां पर हिन निज़ाम शम्सी खां मथे वञो न ॿियूं बि गैलेक्सियूं आहिनि आसमान जे दरमियान हज़ारे किरोड़े गैलेक्सियूं आहिनि असांजे हिन निज़ाम शम्सी जहिड़ियूं उते न ही सिज आहे न ही राति आहे न ही ॾींहुं पेरे आसमान ते न ही सिज आहे न ही ॾींहुं आहे न ही राति जो बदिलजण आहे मिठा पोइ इहे जेके ॻाणा टे जा ॾींहं हितों वारा न वो मथियां जेकी निज़ाम शम्सी का मथे जेको निज़ाम आहे न वो हिकिड़ो ॾींहुं ख़बर अथव केॾो वॾो आहे क़ुरान फरमाए थो फी यौमिन कान मिक़दारुहु 50,000 सना वो हिकिड़ो ॾींहुं 50,000 साल जे बराबर सुभान अल्लाह वो हिकिड़ो ॾींहुं उनखे नूरी ॾींहुं सॾिबो आहे छा सॾिबो आहे नूरी ॾींहुं वो नूरी ॾींहुं हिकिड़ो ॾींहुं 50,000 साल खां मथे आहे वो मिठा पोइ इहे 18 साल हितों वारा न उतों वारा उतों वारो निज़ाम ई जुदा आहे जो उतों वारो हिकिड़ो ॾींहुं 50,000 साल जो आहे त 18 सालनि जा घणो न कैलकुलेटर वारो कमु कंदो न कंप्यूटर वारो कमु कंदो या खुदा जाने या मुस्तफा जाने केतिरो वक़्तु विया केतिरो मेराज माणियूं वरी जेॾी महिल मोटिया न वापस आया रूह मोटी आयो त वण जी टारी चुरण लगी वुज़ूअ जो पानी वहण लॻो बिस्तर गरम हुयो हुजूर जन आया त दर जो कड़ो अञा लुटियो पे सुभान अल्लाह 18 साल भला हितों वारा खणी लेखियूं या होॾों वारा नूरी साल लेखियूं त केॾो ज़मानो गुज़रियो मोटी आया त कड़ो लुटे छो त जितो निज़ाम बंद थियो हो न हुजूर आया उतो वरी निज़ाम चालू रूह आयो जिस्म चुरपुर शुरू कई वो मिठा इन तरह सां ही कायनात अज भी हले थी पई त मञणो पवंदो मदीने वारो अज भी हयातुन नबी आ जो मदीने वारो मुझो सोनो हबीब अज भी हयातुन नबी आ वो मिठा हुजूर जन जे सदके ही जहान हले जो पियो इन जे करे हुजूर जन हिन जहान जो रूह आहिनि असुल आहिनि जड़ आहिनि बुनियाद आहिनि रब फरमायो वन नजमे महबूब नजम जो कसम आहे छो त तूं ई त उहो असुल आहीं सुभान अल्लाह जेॾी महिल पहिरीं आसमान खां मथे विया ॿियो आसमान टियों चौथों पंजों छहों सतों हर जाइ तां जितां हुजूर गुज़रनि पिया रब फरमाए पियो वन नजमे दा हवा कसम तारे जो जितां बि उभरियो पे जितां बि गुज़रियो पे जेॾी महिल सोना हबीब मस्जिद अक्सा खां आया नबियन दीदार कया जेॾी नबियन पुठियां निमाज़ पढ़ी जेॾी महिल 7 आसमाननि खां मथे विया पेर जो वणो आहे जेके सिदरा सॾिबो आहे सिदरा उन जा पन उठ जे कन वांगुरु आहिनि उन जो मेवो मटके वांगुरु आहे उन जो हिकिड़ो पन एॾो वॾो आहे हीअं पन खोलजे न ही सॼी दुनिया ढकिजी वञे हिकिड़ो पन एॾो वॾो आहे इहो वण केॾो वॾो जेॾी महिल उन वण वटि सिदरा वटि हुजूर आया रब फरमाए दे जिब्रील 7 आसमाननि जे मलाइकनि में ऐलान कर हड़ई सिदरा ते गॾु थियनि मुंहिंजो हबीब थो अचे अॼु सभिनी मलाइकनि खे इमामत करे मदीने वारो निमाज़ पढ़ाई सुभान अल्लाह ए दुनिया वारो मुझो महबूब रुगे बशरन जो सरदार ना है पर नूरी मलाइकन जो सरदार मदीने वारो साईं सुभान अल्लाह जेरी मल 7 आसमानन जा मलाइक सिफू करे बीठा मदीने वारो साईं मुसल्ले इमामत ते बीठो सुभान अल्लाह जिब्रील पुठा मीकाईल पुठा इसराफील इज़राईल दरदाईल अड़ई मलाइक सिफुन में कुरूपी कुदूसी फरिश्ता सिफुन में मदीने वारो साईं इमामत मुसले ते जेडी मल हड़नी नूरी मलाइकन जो इमाम थी बीठो रब फरमाया वन नजमे इदा हवा कसम तारे मोहम्मद जो जे वक्त मलाइकन जे अॻियों इमाम बणजी उभरी बीठो
सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान जेडी मल सोना हबीब सिदरा का मथे हलिया जिब्रील रुक जी वियो साईं फरमाए त जिब्रील यारी हथ में त न टोड़ पिया न इते की तो हथ में भी या रसूल अल्लाह एकड़ी आंगुर जेतरो कदर मथे विंदुस अल्लाह जे नूर में मुजा पर सड़ी विंदा मुजी जुर्रत ना है मथे वजण जी मुंह में सिकत ना है हिम्मत ना है मथे वजण जो मुंह में पावर ना है हुजूर फरमायो त जिब्रील तुजी मंजिल इहा है असा जी मंजिल हन्या जेडी मल नूरी मलाइकन जो सरदार सिदरा ते रुक जी वियो तुजो मुजो नबी मथे हलियो रब फरमायो वन नजमे दा हवा कसम है सितारे जो जेडी मल सिदरा का मथे उतरी हलियो जेडी मल मकान का ला मकान ते आया न साईं फरमाइंदा उते एकड़ो आवाज बुधम किफ या मुहम्मद इन रब्बक युसल्ली ये मोहम्मद भी ये नबी सोना भी अचण वारा भी तू अची चुके हाणे असा के अचण किफ भी इन रब्बक युसल्ली तुझो रब तो ते सलात तो पढ़े सलात ही रब पढ़े तो सदाई पढ़े तो इन अल्लाह व मलाइकतहू युसल्लून मुजारिया युसल्लून मासी हाल इस्तकबाल ये बेईमाना इने में मिलंदियूं आहिनि हींअर बि सलात पढ़े थो अॻ में पढ़े पियो इहा सलात कहिड़ी जो पीउ त हाणे तो सलात पढ़ा इहा हुई खीकार जी सलात भली कार आचियाणो महबूब भली करे आए ओडी मन हुजूर जन अर्ज कयो अतहियातु लिल्लाहि वस्सलावातु वत्तय्यिबातु पाकायूं सब रब तुंहिंजे ला नमाज़ूं सब तुंहिंजे ला बादशाही तुंहिंजी बकाए दाइम तुंहिंजो तारीफ़ुनि जो लाइक तूं आं त रब फरमायो अस्सलामु अलैका अय्युहन नबी ए गैब जे खबरुन बुधाइण वारा तोखे मुझो सलाम सच्चे नसीराबाद वारन एकड़ो कम न कयो मौलवी साहब कम कयो मिसाल सच्ची नसीराबाद वारन को जेको कम थी न सयो मौलवी साहब कयो वाचन मौलवी साहब के सलाम वाह जो कम कयो अब चवंदा आयो न को पहलवान हुजे सभिनी का वडो कारनामो सरंजाम दे बाबा तो के सलाम असा नसीराबाद के तरफा तो के सलाम चवंदा आयो न रब फरमाया अस्सलामु अलैका अय्युहन नबी नबियन के अक्सा में छड़ी मलाइकन के आसमानन ते छड़ी जिब्रील के सिदरा ते छड़ी मथे आए मुस्तफा तो के मुंह रब जो सलाम सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह तो ते सलामती तो के सलाम ओरी मल मदीने वाले साईं अर्ज के मौला मुखे तो सलाम करी तो पर मुझी उम्मत अस्सलामु अलैना व अला इबादिल्लाहिस सालिहीन मौला मुझी संगत मुझा उम्मती उन्हन ते भी सलाम असा ते सलाम ऐ सालिया नेकोकार बालन ते सलाम मुझा मौला मुझी गुनाहगार उम्मत जी पार तुझी उन्हन के सलाम सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा कुर्बान वंजे मदीने वाले साईं जे उम्मत सा प्यार शफकत ऐं मोहब्बत सा सदके वंजे पो जेको राज ऐं न्याज उते थियणो हो मदीने वाले जे तरफा न्याज अल्लाह जा राज उते जेकी खुलना से खुलिया कचहरियूं थियणियूं से थियूं मुलाकातूं थियणियूं से थियूं कुरान फरमाए तो इन्नहू हुवस समीउल बसीर बस इहो ई ॾिसण वारो इहो ई ॿुधण वारो बस इहो हिकिड़ो ई ॾिसे पियो इहो हिकिड़ो ई ॿुधे हिते त मलाइक हुया नबी हुया रसूल हुया इंसान जिन मलाइक इन्नहू ला मकान ते सिर्फ इहो हुयो इहो केर जे अल्लाह हुयो त ॾिसे केर जे अल्लाह हुयो ॻाल्हाए पियो त ॿुधे केर पियो मदीने वारो मीर हुयो जेको अल्लाह खे ॾिसे
मुस्तफ़ा हो जेको अल्लाह जूं ॻाल्हियूं ॿुधे पियो ऐं हू जो ज़मीर मदीने वारे साईं ॾे राजे थिए न त पोइ माना थींदी हुज़ूर ई ॾिसनि पिया हुज़ूर ई ॿुधनि पिया जे हुज़ूर सिर्फ़ ॾिसनि पिया त छा खे पिया ॾिसनि जिब्रील त हेठि रहिजी वियो मलाइका त हेठि रहिजी विया नबी त हेठि रहिजी विया अल्लाह जी ज़ात बेमिसाल रब बिना पर्दे जे ज़ाहिर हुयो हुज़ूर ॾिसनि बि पिया त अल्लाह जूं ॻाल्हियूं ॿुधनि बि पिया सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाँ सुभान अल्लाह उन वक्त में बिटाई सुनो तो फरमाए त डिखी डिनाई बई सराहूं सैयद के ही दुनिया हू दुनिया बई सराहूं सैयद के रब लिखी डिनियो हबीब तुझे हवाले दुनिया भी तुझी आखिरत भी तुझी साईं फरमाईंदा ऊती तो बे मफाती समावात वल अर्द आसमानन जो कुंजू मुंहिंजे हथ में ज़मीनुन जो कुंजू रब मुंहिंजे हथ में ॾेई छॾियूं हबीब सब शइ जो मालिक तोखे थो बणाया जेको तुंहिंजो सो मुंहिंजो जेको तुंहिंजो न आहे सो मुंहिंजो न आह सुभान अल्लाह हुजूर जने मोटी आया न जने मल वापस वरिया अल्लाह फरमाए वन नजमे इज़ा हवा कसमा सितारे जो जे वक्त हेठ लथो सुभान अल्लाह आयत सागी माना वरी वापस छो त मेराज मौजज़ो आहे त लफ्ज़ बि मौजज़े वारा रब इस्तेमाल कया वन नजमे इज़ा हवा कसम तारे जो मोहम्मद प्यारे जो जे वक्त मेराज माणे हेठ आयो सुभान अल्लाह जेमल हुजूर आया सुबह जो वरी सागे बिस्तर ते आराम थिया जेमल फजर जे ला उथिया त नमाज फजर अदा फरमायो अल्लाह फरमाए त हबीब पंहिंजे मेराज जो ऐलान कर साईं जन अर्ज़ कयो मौला हेॾी वॾी ॻाल्हि मञंदा अलाए न मञंदा रब फरमाए ॿियो को मञे न मञे अबू बकर त वेठो आहे न सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाणे हुजूर जीअं हवेली पाक मां निकिता न इहा ॻाल्हि कंहिंसां कनि जीअं निकिता त पहिरीं अबू जहल मोए केरु सभ खां वॾो दुश्मन वॾो वेरी वॾो इनकारी साईं जन के जो ॾिठई अबू जहल चयो हा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॼु वरी का नई ॻाल्हि हा अॼु नई ॻाल्हि आहे जे कहिड़ी जे अॼु राति मां मके मां निकितो आहियां मस्जिद अक्सा में वियो आहियां उते नमाज़ पढ़ाए वरी मोटी आयो त करो कड़ो लुॾियो वुज़ू जो पाणी वयो पियो हा पर हा बस अॼु अॼु ॻाल्हि हथाई अॼु अबू बकर खे फेराई अबू बकर सदाई चवंदा त मुंहिंजो नबी सचार आहे मुंहिंजो नबी चचार अॼु हिन ॻाल्हि ते त केरु मञंदो ई कोन्हे न सिधो पहिरीं अबू जहल आयो हज़रत अबू बकर सिद्दीक़ अबू बकर तूं चवंदई मुंहिंजो नबी सचो मुंहिंजो नबी सच अॼु ॿुध त कहिड़ी ॻाल्हि कई त चए थो आसमाननि ज़मीनुनि जा सैर करे आयो आहियां वुज़ू जो पाणी वयो पियो हज़रत अबू बकर सिद्दीक़ ॾिसी ऐं फरमाए त छा वाकई मुंहिंजे यार ईअं चयो आहे वाकई महबूब ईअं चयो आहे हा मां कसम थो खणा हज़रत अबू बकर फरमायो त जेकॾहिं मुंहिंजे नबी ईअं चयो आहे त मां सच चवां थो त मुस्तफ़ा सचो आहे मेराज सुभान अल्लाह बेशक रब फरमाए वमा अरैनल रुयल्लती अरैनाक इल्ला फितनतल लिन्नास महबूब यो जेको रात तोखे ॾेखारियोसीं न इहो माण्हुनि जे लाइ आज़माइश आहे इम्तिहान सचे कूड़े जी खोटे खरे जी मोमिन ऐं मुनाफ़िक जी परखा थींदी जेको मञंदो सो मोमिन आहे जेको न मञंदो सो मुनाफ़िक हाँ नसीराबाद वारा वो छा था जो मुस्तफ़ा जो मेराज मञो था सुभान अल्लाह भाई भाई हद मदे सुभान अल्लाह जेके मञनि था से मोमिन आहिनि इहा आज़माइश आहे इहो इम्तिहान आहे क़यामत ताईं रुगे मके वारनि जे लाइ न हुयो रुगे मदीने वारनि जे लाइ इम्तिहान न हो पर अॼु बि नसीराबाद वारनि जे लाइ इम्तिहान आहे कहिड़ा अकुल जे पैमाने ते इन ॻाल्हि जो इनकार था कनि कहिड़ा इश्क जे पैमाने ते मुस्तफ़ा जे मेराज जो इक़रार था कनि
ॿुधायो तव्हां इकरार वारा या इनकार वारा? सुभान अल्लाह। हाँ वो जेके इकरार कंदा उन्हनि सां वरी अल्लाह जो बि इकरार आहे। जेके मुस्तफा जे मेराज जो इकरार कंदा उन्हनि सां जन्नत जो इकरार आहे, बेहश्त जो इकरार आहे, ईमान जो इकरार। हाँ तो बेटा वो मेराज वारी रात जेॾी महिल साईं जन तो मोटिया न, हबीब हिकिड़ो सुखड़ी विॼाए थो पंहिंजे उम्मत जे लाइ खई वठे। सुभान अल्लाह। सुखड़ी अल्लाह ॾिनी मदीने वारे खई कंहिंजे लाइ? नज़ीराबाद वारनि जे लाइ, तव्हांजे लाइ सुखड़ी आसमाननि तां मदीने वारे साईं आंदी, अल्लाह ॾिनी मदीने वारो खणी आयो। या सुखड़ी खपेव? या सुखड़ी कबूल पवंदी? हाँ सुभान अल्लाह। जे न मुर्शिद वटों कंबर शरीफ खां का सुखड़ी अचे, सुभान अल्लाह, ख़ुशि थींदो न? सुभान अल्लाह। मुर्शिदनि जे दर जी सुखड़ी आई आहे, पिरीअ जे दर जी सुखड़ी आई आहे, दिल ख़ुशि थींदी, बाग बहार थींदी, मुर्शिद जी सुखड़ी आई। अरे अल्लाह सुखड़ी मोकिले, मदीने वारो खणी अचे। नज़ीराबाद वारा खपे या न खपे? रब फरमा हबीब ये निमाज़ूं तो ॾिए 50 घणियूं 50 निमाज़ूं ये उम्मत जे लाइ सुखड़ी दे। 6 आसमान ते जेॾी महिल साईं जन पहुता न त मूसा कॾहिं बोला मिलियो, साईं उम्मत जे लाइ को तोहफ़ो, को सुखड़ी, को पाखड़ी? साईं फरमा हा 50 निमाज़ूं। चईं 50 कोन पढ़ंदई, रब वटि मोटी वञ, कुझु घटि कराए अच। हुजूर मोटी आ, मौला मुंहिंजी उम्मत अभरा आहिनि, गरीब आहिनि, वीचारा मशहूर हूंदा, 50 न पढ़ी सघंदा, कुझु घटि आहे। रब फरमाए त 5 माफ़ कयूं मां, बाक़ी 45। वरी मोटी आया 6 आसमान ते, मूसा जो 45 बि कोन पढ़ंदे, मूंखे ख़बर आहे। साईं जन वरी विया, 5 निमाज़ूं अञा घटियूं। वरी मोटिया, साईं उम्मत जे लाइ छा मिलियो? पाण फरमायो 40 निमाज़ूं। 40 बि कोन पढ़ंदे, महिरबानी कर वरी वञ, कुझु घटाए। साईं जन वरी मोटी विया, 5 अञा घटियूं, बाक़ी बचियो 25। 7 भेरा आया, 45 घटिजी विया। हज़रत मूसा जो सही ये 5 बि कोन पढ़ंदा, अञा वञ। साईं फरमाए जेके मोचा हूंदासीं पढ़ंदा, जेके मूंसां मोहबत रखंदासीं, पोइ ओॾी महिल अल्लाह ताला जल शानो फरमाए त मुंहिंजा वाइदा फिरंदा न आहिनि, मुंहिंजा कौल मटबा न आहिनि। जेके 50 मुक़रर कयूं अथव न, पढ़ंदा 5 सवाब 50 जो लिखी छॾींदो। ॿुधियो ख़बर नसीराबाद वारो, या मेराज वारी सुखड़ी वणेव थी? हाणे त माशाअल्लाह सियारो बि वियो, खिड़की सियारो बि इहो उज़ुर वॾो आहे न, सी कीअं पाणी में हथ विझूं, जीअं थधि थिए हथु, पर मोमिन जीअं थधि थिए वध। साईं या मेराज वारी सुखड़ी तव्हांखे क़बूल आहे? पढ़ंदव निमाज़? 5 वक़्त पढ़ंदव? जे पढ़ंदव अल्लाह कंदो हिते बि मदीने वारे जे रहमत जी छांव हूंदव, आख़िरत में बि मुस्तफा जो पाड़ो नसीब थींदो। वमा अलैना इल्लल बलाग।